अरे सुगना कने जा रही रे? हाँ गे बोल। हमरा धोखा दे के तो बियाहवा करिए लेनी आओ बेटवा होलो तो ओकरा पढ़ावड़ वही कि नहीं रे? की कहियो लॉकडाउन के बहुत बुरा असर पड़लो हमरा पर। खाए लगे तो सोचे पड़ो कहाँ से पढ़ियो। सुन एक काम हम कर सकलियो हा, तोरा पता होने कि हम कुमारे से ट्यूशनी पढ़ावा हलिए तो तू भेज दिया अपन बेटा खूब अच्छा से पढ़ा देबो, टेंशन मत ले। कोची कोची पढ़े में वो तो कुछ नहीं जाना हो। सुन कोची कोची पढ़े बसे